नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल तुं'दा स्वागत ऐ। में आं तुं'दे कन्नै शमीम पीर। खट्टियां मिट्ठियां गल्लां दे इस खास प्रोग्राम च तुं'दा मता मता स्वागत ऐ। ते इस वक्त अस इक नए सब्जैक्ट उप्पर, नए विशे उप्पर तुं'दे कन्नै रूबरू होआ 'रदे आं। जि'यां तुस टाइटल पढ़ा दे होगे ओ, 1 थमां लेइयै 9 साल तक बच्चे गी खतरा। एह् खतरा किस चीज दा ऐ? एह् खतरा इक नमीं बमारी जेह्ड़ी, जिसी अस टमाटर फ्लू आखी सकने आं, उस बमारी ने इक नमां आगाज कीता। जि'यां कोरोना बमारी आई ही, ते ओह्, एह् बमारी बी इ'यां गै इक बच्चें च, एह् खास तौर उप्पर जेह्ड़ी 1 साल थमां लेइयै 9 साल तक जेह्ड़े बच्चे न, एह् बमारी उं'दे उप्पर खास तौरा उप्पर आक्रमण करा दी ऐ, अटैक करा करदी ऐ। उ'आं घाबरने दी नेही गल्ल नेईं ऐ, पर इक गल्ल ऐ कि जेकर तुसें एह् सिम्पटम्स, में तुसें दस्सी दिन्ना कि इं'दे सिम्पटम्स न जेह्ड़े, बच्चें गी निक्की निक्कियां फिंसियां, जिसी आखी सकने आं, फोड़े, निक्के निक्के फिंसियां, ओह् ते खुरक खारश होनी ते इ'यां क्रैश जे पौने, एह् सिम्पटम्स न उं'दे, एह् बमारी होने दे इक ओह् लक्षण जिसी आखदे अस डोगरी बिच। ते एह् मूंह् बिच बी इ'यां छाले जे होई जाने ते वोमिटिंग होनी, उल्टियां होनियां ते इ'यां जि'यां आखदे ना डेंगू दी बुखार, इस तरीके दे गै कुछ किश सिम्पटम्स न। ते एह् इल्ले तक्कर 82 बच्चें च एह् सिम्पटम्स जेह्ड़े पूरे हिंदुस्तान दी गल्ल करा करना में। उ'आं एह् बमारी जेह्ड़ी ऐ फिलहाल जम्मू च इ'न्नै पैर निं पसारे दा ऐ, पर असें कोशट होंदी ऐ कि गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै हर ओह् खबर तुं'दे शा सभनें तो पैह्लें तुसेंगी आगाज करचै, जेह्ड़ी खबर बड़ी गै जरूरी तुं'दे तक पजाने ताईं होंदी ऐ। इस करियै असें जेह्ड़ा एह् साढ़ा इक प्रोग्राम रोज चलदा जिसदा नांऽ ऐ खट्टियां मिट्ठियां गल्लां, ओह्दे च अस तुं'दी बक्खरे बक्खरे विशे उप्पर केई कुछ इकदाम दिन्ने आं, कोई सलाह् दिन्ने आं, कोई मशवरा दिन्ने आं, कोई गल्लबात जेह्ड़ी बड़ी जरूरी ऐ, जेह्ड़ी तुसें कन्नै शेयर करने आं, ओह् तुसें अपने बच्चें दा बी ध्यान, जि'यां असें पिच्छे एह्दे च गै गल्लबात कीती, गुड्डियां चाढ़नियां जेकर तुसें, ते ओह्दे कन्नै बच्चें कन्नै ठीक ऐ, ते ध्यार बी बड़े जरूरी न, पर ओह् बच्चें गी जेह्ड़ी एह् चाइनीज डोर ऐ, जेह्ड़ा ध्यार, साढ़े जेह्ड़े ध्यार न, इ'नेंगी खत्म करने दी इक साजिश रचा 'रदा ऐ चाइना। ते इस साजिश बिच गै उ'नें चाइनीज डोर, जिसी इक कातिल डोर बी आखी जाई सकदा, इस करियै डोर कन्नै बड़े केस होंदे ते केइयें जिं'दे घर आह्ले चिराग बुज्झी जंदे न ते उ'नें लोकें गी एहसास होंदा कि ओह् गलांदे न कि असें ना गुड्डियां बधानियां ते ना बधान देनियां। ते एह्दे कन्नै साढ़े ध्यारें उप्पर फर्क पौंदा, पर ओह् अपनी जगह स्हेई होंदे न कि जेह्दे कन्नै घटदी ऐ घटना, उ'ऐ समझी सकदा ऐ। ते इस करियै एह् जेह्ड़ी ऐ, एह् 1 साल थमां लेइयै 9 साल तक बच्चे जेह्ड़े, एह् उं'दे उप्पर एह् ज्यादा अटैक होआ दा। और एह् जेह्ड़ी वैसे जेह्ड़ी बमारी ऐ, एह् उड़ीसा, तमिलनाडु, जेह्ड़े ओह्दे अग्गें पिच्छें किश रियासतां रौंह्दियां, उत्थें एह् ज्यादा प्रकोप होआ दा ऐ। ते बुखार दे लक्षणें दे च बुखार चढ़दा, जि'यां डेंगू आंगर बुखार चढ़ना उतरना, चढ़ना उतरना। ते इस करियै असें अपने बच्चें गी बी थोह्ड़ी, इत्थै बच्चे जेह्ड़े होंदे न, फुल्ल होंदे कि बच्चे बमार होने शा मां प्यो पैह्लें गै बमार होई जंदे न। इस लेई साढ़ा जेह्ड़ा एह् प्रोग्राम ऐ खट्टियां मिट्ठियां गल्लां, इस बिच अस ओह् गल्लां करने जेह्ड़े मां प्यो दे ते बच्चें दे आपसी तालमेल गी होना बड़ा जरूरी ऐ। कि इस करियै अज्ज दा जेह्ड़ा एह् विशे असें चुनेआ कि जेह्ड़ा दिक्खो, बमारियें दे बी नांऽ बड़े अजीबो गरीब होआ 'रदे न कि खबरै एह्दे पिच्छें केह् साजिशां न, केह् गेम चला करदी ऐ। पर जि'यां बुखार डेंगू दी, इ'यां गै एह् इक टमाटो फ्लू जिसी अस आखी सकने आं, एह् बमारी जेह्ड़ी ऐ इस वक्त बच्चें च खास तौर उप्पर एह् बड़ा प्रकोप करा करदी ऐ। और एह् एह्तियात रक्खना चाहिदा बच्चें गी कि जेकर तुसेंगी कोई निक्की फोड़ी फिंसी होंदी ऐ ते कोशट करो कोई दवाई शवाई आपूं निं लगाने दी, डाक्टर कन्नै कंसर्न करने दी कोशट करनी कि तां कि ओह् डाक्टर, की जे डाक्टर लोकें कोल कोई बी बमारी होंदी ऐ ते ओह्दे कोल उं'दी सलाह् मशवरा लैना बड़ा गै जरूरी होंदा ऐ, की जे उं'दा सलाह् मशवरे कन्नै अस अगली गैं पुट्टी सकने आं। इस्सै करियै कि जे बमारियां जेह्ड़ियां न अज्जकल दियां बमारियां, देसी लाज, की जे जमाना जिस स्हाब दा चला, ठीक ऐ, देसी लाज बी बड़ा जरूरी ऐ, पर असें अपने बच्चें गी हिफाजत आस्तै हर ओह् कम्म करना ऐ जेह्ड़ा साढ़े बच्चे गी तंदरुस्त रक्खे। इस्सै करियै एह् जेह्ड़ा खट्टियां मिट्ठियां गल्लां दे तैह्त अज्जा दा जेह्ड़ा साढ़ा सब्जैक्ट ऐ, जेह्ड़ा विशे चुनेआ असें, ओह्दा ऐ कि 1 साल थमां लेइयै 9 साल तक्कर बच्चे गी खतरा। ते खतरा टमाटो फ्लू बमारी चली दी ऐ, ते ओह्दे शा बचाने दी कोशश करनी कि बच्चे बाह्र जेह्ड़ा मास्क ऐ, हून जेकर अस गल्ल करचै, एह् साढ़े कोल इस वक्त में एह् दिक्खो, एह् में इक्कला बैठे दा, इस करियै में मास्क दा फिलहाल प्रयोग उतारेआ ऐ। इस करियै में मास्क लगाइयै दफ्तर आन्ना ते लगाइयै घरै गी जन्ना। घर जाइयै बी जिसलै घर पुजदियै ते में कुसै कन्नै गल्लबात निं करदा, सिद्धे अपने बाथरूम च जाइयै ते न्हाई धोइयै ते फ्ही अगली गल्लबात करनी। एह् बड़ा जरूरी ऐ। पैह्लें बी साढ़े समाज बिच कि जेकर कोई बाह्रों आंदा हा ते ओह् हत्थ मूंह धोइयै फिर अगली गैं पुट्टदा हा। ते एह् जेह्ड़ा मास्क ऐ, एह् साढ़ी जिंदगी दा इक अहम हिस्सा बनी गेआ ऐ। की ते एह्दे कन्नै होर 50 बमारियां खत्म होंदियां। जेकर साह् दी, दम्मे दी बमारी ऐ, अज्ज आक्सीजन नेहियां बमारियां, जेह्ड़ी आबो-हवा जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी साढ़ी सेह्त आस्तै ठीक निं ऐ, धुआं जेह्ड़ा कार्बन डाइऑक्साइड, ओह् साढ़े नक्के दे थ्रू साढ़े शरीरा च जंदा। ते इस करियै असें एह् मास्क जेह्ड़ा ऐ, इसी जरूर यूज करदे रौह्ना, इस्तेमाल करदे रौह्ना। एह् जरूरी निं ऐ कि कोरोना बमारी अगर तुसें लगदा कि कोरोना बमारी अगर घट्ट ऐ, ते इन्ने होर चार बमारियां खत्म। हून जि'यां एह्कड़ी बमारी दी गल्ल करचै, टमाटो फ्लू दी, ते एह्दे उप्पर बी ते गल्लबात इ'यै बनदी ऐ कि अगर असें बच्चे अपने स्कूल भेजना, ते उ'नेंगी कोशट करनी ऐ कि सैनिटाइज हत्थें देइयै ते कन्नै मास्क जरूर पहनाइयै। ते स्कूल आह्लें गी बी साढ़ी इख्तेआ, जेह्ड़े बच्चे खास तौर उप्पर निक्के बच्चे न, उं'दे आस्तै थोह्ड़ी ध्यान रक्खन स्कूल दे जेह्ड़े अध्यापक लोक न, उ'नें बड़ा जरूरी चाहिदा। जेह्ड़ी स्कूल दी एडमिनिस्ट्रेटिव होंदी, जेह्ड़े स्कूल दे दिक्ख रखाव करदे न, उ'नें बच्चें गी, छोटे बच्चें गी खास तौर उप्पर दिक्खभाल करन, पानी जेह्ड़ा उ'नेंगी साफ पलान, ते कन्नै जेह्ड़ी ऐ देखभाल ऐ, सोशल डिस्टेंस दा बी थोह्ड़ा ध्यान रक्खन। की जे असें एह् खबर जि'यां गै सूत्रें द्वारा असें खबर पता लग्गी ऐ, असें तुरंत अपने गुलिस्तान डोगरी चैनल दे जेह्ड़े साढ़े दर्शक न, असें उं'दे कन्नै शेयर करने शा अस पिच्छें निं हटे। कि अस कोशट होंदी ऐ साढ़ी कि हर ओह् नमीं खबर, हर ओह् नेही खबर जेह्ड़ी साढ़े दर्शकें तक सभनें कोला पैह्लें पुज्जनी चाहिदी, अस ओह् गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुं'दे तक पजान्ने आं। ते इस करियै एह् जेह्ड़ी खबर ऐ, एह् ज्यादा घबराने दी गल्ल निं ऐ, पर इक गल्ल ऐ, अपने आप गी दिक्खो, हिफाजत करना ते साढ़ा फर्ज ऐ ना। शिव शक्ति का जाप करेंगे, अपनी रक्षा आप करेंगे। एह् इक खुआन बी ऐ। ते इस करियै इस खुआन कन्नै गै तुस, की जे दिक्खो, बच्चा बमार होई जाए ते मां बब्ब पैह्लें गै बमार होई जंदे न। इस्सै करियै अस आखा दे आं कि मां बब्ब नेईं बमार होन ते ओह् बच्चा बमार गै निं होन देन। एह् इस वक्त जेह्ड़ी खट्टी मिट्ठियां गल्लां, जेह्ड़ी मेरा इक एह् प्रोग्राम ऐ स्पैशल रक्खे दा, खट्टियां मिट्ठियां गल्लां, ओह्दे तैह्त इक नमां विशे में चुने दा होंदा ऐ। ते अज्ज दा जेह्ड़ा एह् विशे हा, इक न्यूज़ दी न्यूज़ बी ऐ ते इक विशे दा विशे बी ऐ, और इक बच्चे दे प्रति तुसें अपनी सतर्कता बरतनी बड़ी गै जरूरी ऐ। और एह् बच्चे जेह्ड़े साढ़े, एह् भविक्ख न भारत दे, ते अपने मां बाप दी सोच जेह्ड़ी उ'नें, एम्बिशन जेह्ड़ी उ'नें सोची दी होंदियां न बड़ी बड़ी दूर तक, एह् बच्चे साढ़े उस सोच गी पूरा करदे न। जि'यां कि'यां मां प्यो ने डाक्टर बनने दे कमरे च साढ़ा बच्चा डाक्टर बने, इंजीनियर बने, ज्हाज उडाए, एह् सारियां उं'दियां कोशटां भगवान पूरियां करग। पर उं'दे आस्तै असें पैह्लें बच्चे अपने गी हिफाजत करना जरूरी ऐ। कोई बी नेही खबर जां कोई नेही गल्लबात जां नेही वार्निंग आंदी ऐ ते अस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुं'दे कन्नै जरूर शेयर करने आं। ते इस्सै करियै में एह् गल्ल तुं'दे कन्नै शेयर करा करना कि में जि'यां पता लग्गेआ ते में तुरंत तुं'दे कन्नै खट्टियां मिट्ठियां गल्लां दे तैह्त इस विशे लेई आया कि टमाटो फ्लू नमीं बमारी ऐ। फिलहाल एह् साढ़े शैह्रा शा, साढ़ी रियासता यूटी तो दूर ऐ, पर बमारी आंदे टैम निं लगदा। हवा बड़ी तेज चलदी ऐ, केईं बमारियां हवा दे माध्यम कन्नै आंदियां, केईं गड्डियां दे माध्यम कन्नै आंदियां, केईं कुसै ते कुसै तरीके कन्नै। जेकर अस अपनी हिफाजत आपूं करगे, मां प्यो गी चाहिदा कि बच्चें दी देखभाल करन ते कुदरे जेकर खेढा दे न ते ओह् अपनी देखभाल च उ'नेंगी खढान। इस करियै जेकर कोई होर खबर, होर कोई गल्लबात बी होग, अस, तुसें पता ऐ कि तुरंत तुं'दे कन्नै रूबरू होई जन्ने आं। ते खट्टियां मिट्ठियां गल्लां दे इस खास प्रोग्राम च जेह्ड़ा में स्पैशल प्रोग्राम रोज रक्खे दा ऐ, जेकर तुं'दी कोई राय ऐ, तुं'दी कोई ऐसा सब्जैक्ट जेकर तुस चांह्दे ओ कि उस सब्जैक्ट उप्पर असें खट्टियां मिट्ठियां गल्लां दे तैह्त जेकर तुस बी साढ़े कन्नै जुड़ना चांह्दे ओ ऑनलाइन कुसै विशे उप्पर, कुसै सब्जैक्ट उप्पर, ते तुस असेंगी लिखी सकदे ओ। तुस असेंगी फोन करी सकदे ओ, तुस असेंगी व्हाट्सएप करी सकदे ओ। मेरा जेह्ड़ा नंबर ऐ, में तुसेंगी दिन्ना, मेरा व्हाट्सएप नंबर ऐ 9086039403। तुस मिगी फोन बी करी सकदे ओ, 7006852255। कुसै वक्त बी कोई बी खबर जनेही मर्जी होए, तुं'दे घरा दे, ग्रां दे, शैह्र दे, अग्गें दे, पिच्छे दे, कुद्धरे बी कोई बी घटना घटदी होए, तुस तुरंत साढ़े कन्नै संपर्क करो, अस तुं'दी ओह् खबर हाईलाइट करगे गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम तक। जित्थें तक ओह् खबर, जिं'दे कंसर्निंग ओह् खबर पजानी चांह्दे आं, अस उ'नेंगी ओह् खबर पजागे। ते इस करियै जेकर तुस बी साढ़े कन्नै बेहियै इस गल्लां, खट्टी मिट्ठियां गल्लां च शामल होना चांह्दे ओ, ते तुस असेंगी मैसेज करो ते अस तुसेंगी जरूर अपने जोड़गे। लक्ष्मी शर्मा होर साढ़े कन्नै जुड़ा दियां न, ओह् thank U. इ'यां कुलदीप सुंबरिया होर जुड़े दे न साढ़े कन्नै, तुं'दा सारें दा thank U. साढ़ी कोशट होंदी ऐ कि एह् जेह्ड़ा प्रोग्राम ऐ, एह् में तुं'दे लोकें ताईं इक खट्टियां मिट्ठियां गल्लां दे तैह्त कोई बी तुं'दे म्हल्ले, शैह्र, ग्रां, अग्गें पिच्छें कोई नेही विशे होंदा कि जेह्ड़ा कुसै दे चैनल उप्पर जां कुसै कन्नै शेयर नेईं होए दा होए, जेह्ड़ा तुस चांह्दे ओ कि गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै एह् जेह्ड़ा थुआढ़ा सब्जैक्ट होंदा, थुआढ़ी ओह् जेह्ड़ी गल्लबात होंदी ऐ, ओह् अस तुं'दे जरूर अपने गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै उसी लोकें तक पजागे। की जे एह् जेह्ड़ा प्रोग्राम ऐ, एह् खट्टियां मिट्ठियां गल्लां में आम लोकें ताईं गै शुरुआत कीती दी ऐ। की जे एह्दे च लोक जेह्ड़े न, ओह् कुसै बी तरह दी कोई बी गल्लबात ओह् साढ़े इत्थै शेयर करी सकदे न कि, और मिगी विशे बी दस्सी सकदे न कि खट्टियां मिट्ठियां गल्लां दे तैह्त तुस कल एह्दे उप्पर गल्लबात करो जां ओह्दे उप्पर गल्ल करो। मिगी मैसेज बी करी सकदे न, जि'यां में तुसेंगी अपना नंबर दित्ता ऐ। कुलदीप सुंबरिया होर जी, बहुत अच्छा, हमारी डोगरी भाषा। Thank U, thank U. दिक्खो, एह् साढ़ा जेके मीडिया हाउस ऐ, एह् अज्जा दा निं ऐ, काफी देरा थमां एह् डोगरी गी प्रमोट करने ताईं हर ओह् कम्म करदा ऐ। हून अस इस करियै एह्दा फिलहाल असें जित्थै तक डोगरी बोली जंदी ऐ, समझी जंदी ऐ, पढ़ी जंदी ऐ, लिखी जंदी ऐ, साढ़ा विस्तार उत्थै तक होआ दा। पिछले म्हीने, 2 म्हीने पैह्ले, असें पूरे हिमाचल दा भ्रमण कीता, उत्थै दा दौरा कीता, उत्थै दियां गल्लां बातां, उत्थै दे दिक्खेआ लोकें दा खान पीन, रैह्न सैह्न, भाशा, बिल्कुल कोई सिहारी बिहारी दा फर्क ऐ। और बड़ा अच्छा लगदा कि जिसलै साढ़ी डोगरी हिमाचल, पंजाब, हरियाणा, लाहौर ते जम्मू ते है गै ऐ, इत्थै तक साढ़ी भाशा बोली जंदी। और इसी प्रमोट करना साढ़े, एह् जेह्ड़े साढ़े कन्नै इस वक्त किश दर्शक जुड़ा दे न, ते एह् सारा, इं'दी एह् असेंगी ओह् प्रेरणा मिलदी रौह्ग। ते जि'यां जि'यां असेंगी नमीं नमीं गल्लबात दसदे रौह्ङन, समझांदे रौह्ङन कि असें केह्ड़े केह्ड़े विशे उप्पर कि'यां प्रोग्राम करना, ते अस उं'दी गल्लबात गी जरूर इत्थै बी अपने, उं'दे नांऽ कन्नै बोलियै ते शेयर बी करगे कि अज्जा दा जेह्ड़ा विशे ऐ, एह् असें फलाने ने दित्ते दा, जि'यां कुलदीप होरें दित्ते दा, जां लक्ष्मी होरें दित्ते दा, जां अरुण होरें दित्ते दा, जां सुल्तानपुरी होरें दित्ते दा, जां विशाल होरें दित्ते दा, इं'दा सारें दा अस नांऽ जरूर लैगे। और अस तुं'दे अग्गें बी, इक गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै में पर्सनली तुसेंगी आखना कि जेकर तुं'दे कोल कोई विशे ऐ नेहा जेह्ड़ा अस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुं'दे कन्नै शेयर करी सकने आं, अस जरूर करगे। और तुं'दे कन्नै बी अस राबता रक्खी सकने आं, ऑनलाइन बी अस तुसेंगी इस्सै स्ट्रीम यार्ड दे थ्रू अस जोड़ी सकने आं। की जे साढ़े दर्शक सभनें थमां बड्डे न, दर्शक हैन, ते साढ़ा कोई बी चीज होऐ, कुतै drama, film, serial, TV, match जां कोई बी ग्राउंड दी कोई बी चीज उसले तक सक्सैसफुल निं होंदी जिसले तक ऑडियंस निं होग। ऑडियंस जेह्ड़ी ऐ, ओह् इक ब्लड दा, इक बूस्ट दा कम्म करदी ऐ, और मेरी ऑडियंस तुस लोक ओ। इस करियै एह् जेह्ड़ा प्रोग्राम ऐ, सक्सैसफुल तां गै होई सकदा जेकर तुस लोक जि'यां हून सपोर्ट करा दे ओ, इ'यां सपोर्ट करदे र'वो। कोई बी विशे ऐ, कोई बी सब्जैक्ट ऐ, तुस साढ़े कन्नै शेयर करो, अस तुं'दे कन्नै गल्लबात बी करी सकने, तुसेंगी ऑनलाइन बी जोड़ी सकने आं, ते कन्नै तुं'दे सब्जैक्ट गी अस इत्थै दस्सियै बी कुत्थुआं, कु'न्नै आखेआ ते की आखेआ, केह्ड़ी जगह, अस तुं'दा नांऽ बी लैगे, थुआढ़ी जगह दा बी नांऽ लैगे, ते एह् सारा विशे अस तुं'दे कन्नै खट्टियां मिट्ठियां गल्लां दे तैह्त असें एह् जेह्ड़ा प्रोग्राम शुरू कीते दा ऐ, खट्टियां मिट्ठियां गल्लां, एह्दे तैह्त अस ओह् हर विशे चुनगे जेह्ड़ा तुं'दे दिला तक पुजदा हो। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै, साढ़ी कोशट ऐ। जंदे जंदे किश साढ़े जेह्ड़े व्यूज न, ओह् किश लिखा दे न। जिस चाल्ली तुस डोगरी गी बढ़ावा देआ दे ओ। असेंगी तुं'दे उप्पर गर्व ऐ, मसूस होंदा ऐ। जै डुग्गर, जै डोगरी। क्या बात ऐ! दिक्खो किन्नी शैल गल्ल ऐ, किन्ना अच्छा लगदा ऐ जिसलै असेंगी साढ़े जेह्ड़े दर्शक न, ओह् इन्नी अच्छी तरीके कन्नै साढ़ी मतलब प्रशंसा करन कि एह् प्रशंसा साढ़ी निं ऐ, इं'दी अपनी प्रशंसा। कि जेह्ड़ा डुग्गर गी दिलो मनो कन्नै प्यार करदा ऐ ते ओह् उ'ऐ नेहियां गल्लां लिखी सकदा। और इस करियै इ'नें एह् बड़े अच्छे अल्फाज साढ़े डोगरी भाशा दे कीते, की जे एह् नेह् लोक न जेह्ड़े एह् डोगरी गी आपूं बी कदर करदे न ते लोकें कोलों बी कदर करा दे। इस करियै अस चाह्न्ने आं, लक्ष्मी जी, कुलदीप जी, थुआढ़े कोल कोई नेहा सब्जैक्ट, ऐसा विशे ऐ जेह्ड़ा तुस चांह्दे ओ कि अस खट्टियां मिट्ठियां गल्लां दे तैह्त ओह् विशे शेयर करचै आम लोकें कन्नै गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै, ते ओह् तुस जरूर असेंगी लिखी सकदे ओ, असेंगी व्हाट्सएप मैसेज करी सकदे ओ, और अस जेकर चाहो ते साढ़े कन्नै ऑनलाइन बी तुस गल्लबात करी सकदे ओ। जेकर कोई होर गल्लबात जां होर कोई न्यूज़ जां कोई होर ऐसा दृश्य मिलदा ऐ, अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करगे। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।